माटी के ये चोला ए, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले। फेर एखर अलावा मोर शासकीय सेवा घलो हवय, जेन ला मैं ह शिक्षा विभाग म देवत हंव। तेखर सेती होथे ये चीज कि 5 दिन मैं ह ड्यूटी करथंव, हाँ। अउ जो 2 दिन बचथे, शेष बचथे, तेमा मैं ह जितना भी हमर नवा गीत रथे, ओकर मन के तैयारी करथंव, ओकर रिकॉर्डिंग करथंव, शूटिंग करथंव। जैसे आज के समय जी, निकाले। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, अइसने रहिथे। जब तक मैं वो काम ला अपन 100% नहीं दे सकूँ, जैसे कि मोर जॉब के काम हे, अगर मोला 100% नहीं दे सकूँ, त मोला नहीं लगे कि मैं कला ला भी 100% दे सकत हूँ। आय के रद्दा बढ़े हे, खास करके भक्ति के माध्यम ले, शिव जी के कृपा ले, तो ये बहुत अच्छा हे। काबर कि जब कोनो शक्ति के आपके जीवन म असर होथे, अउ खास करके महाकाल के, त जीवन ह बिल्कुल सदगति प्राप्त करथे। ओकर सेती मैं तो बहुत आनंदित हूँ। 9 दिन बर जो गाना हे, वो बहुत सुंदर लगथे और मोला ऐसे लगथे, जितना मन अभी शूटिंग के बीच में देखत हे, सब मन ये गाना ला उतना ही प्यार करथे, जितना हर एक इंसान करथे। तो दो लाइन वो गाने। लुगरा पहिराए वो, पहुना बरोबर दाई, हे दुर्गा हे महामाई, 9 दिन बर आए ओ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। लगातार आप मन ला सीजी भास्कर के चैनल में जो है अलग-अलग इंटरव्यू जो है सेलिब्रिटी मन के भी और जो स्वर सम्राट हे हमर छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ महतारी के, ओकर मन के इंटरव्यू लगातार आप मन ला देखे बर मिलत रथे। लेकिन आप जो आप तस्वीर में देखा तो मोर साथ में खुद बैठे हे कांतिकार्तिक भैया ह, और लगातार बहुत दिन से हम मन पीछा भी करत रहेन आपके कि कब इंटरव्यू मिली, और आज जो है दुर्ग जिला के शिव कोकड़ी मंदिर में हमू मन दर्शन करे बर आए रहेन। भैया मन भी अपन काम बर आए रहिसे, लेकिन अब मिल गए तो इंटरव्यू जरूरी है। और अगर आपके इंटरव्यू है तो शुरुआत पहले दो शब्द भोले बाबा के गीत है, वो ऐसे होना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। आप जम्मो ला जय महाकाल, हर हर महादेव। डोरी सांस के गीत के मैं पंक्ति ला सुना देता हूँ। बिल्कुल। बिन तोरी इच्छा सरी जगत मा नइ हालय डारा पाना, मंद मंद पुरवाही डोले जीव जति पाए दाना। कन कन मा नस नस मा भोला तोर परछो समाए हे, तोर किरपा ले धरा धाम मा जीव आए अउ जाए हे। अर्पण कर दो शिव के चरण मा, कांतिकार्तिक साधे मन मा, माटी के ये चोला ए, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव हे, शिव जीव हे, शिव जीव हे, जीव शिव हे, पचरतन के चोला ए, जाना तोला मोला हे। क्या बात है भैया, मतलब जतना शिव भक्त हे, सब मन ला साध दे हो आप मन ह। सीधा ओमन जो है, मोला ऐसे भी लगथे कि जब से जो जसगीत हे, जो भोले बाबा के गीत वायरल होए रहिसे, जी। ओकर बाद से जो है भोले बाबा के भक्त बोलन या आज के जनरेशन के हिसाब से भोले बाबा के फैन भी बोल सकते हैं, जी, जी। तो संख्या बहुत ज्यादा जो है छत्तीसगढ़ में बढ़ गए हे। एला लेकर का बोलना चाहूँगा? वास्तव में खास करके एक युवा के रूप में अगर मैं देखता हूँ तो भक्ति मार्ग में युवा मन के जो आय के रद्दा बढ़े हे, खास करके भक्ति के माध्यम ले, शिव जी के कृपा ले, तो ये बहुत अच्छा हे। काबर कि जब कोनो शक्ति के आपके जीवन में असर होथे, अउ खास करके महाकाल के, त जीवन ह बिल्कुल सदगति प्राप्त करथे। ओकर सेती मैं तो बहुत आनंदित हूँ कि जम्मो हमर छत्तीसगढ़िया युवा मन भगवान भोलेनाथ के भक्ति के मार्ग म चलत हे, अउ अइसने ये मार्ग में चलत चलत अपन जीवन ला उद्धार करे, यही मैं चाहता हूँ। बिल्कुल, जब से आप मन ला लोग मन इतना प्यार करे बर शुरू करे, तो हर सावन में इंतजार करथे कि भैया नवा का लेके आने वाला है, और आज भी कुछ ना कुछ शूटिंग चलत रहिसे। तो अभी का चलत हे और जो है आप मन के जो प्यार करइया मन हे, वो मन ला का मिलने वाला है? बिल्कुल, हमर तो हमेशा प्रयास रहिथे कि हर सीजन में एक कुछ ना कुछ नया लेके आवन, अउ अवइया सावन में घलो नवा नवा गीत आप मन ला हमर स्वयं के जो को क्रिएशन चैनल हे ओमा, ओपी देवांगन जी के चैनल मा भी आप ला सुने ला मिलही। अउ संगे संग मा कुछ अउ भी चैनल हे, जैसे केपीएल फिल्म्स के आज हमन शूटिंग करत रहेन, तो एमा भी आप ला नवा गीत सुने ला मिलही। क्या बात है। अभी हमन जब अपन घर से ये मंदिर दर्शन करे बर आत रहेन, तो एक गाना आपके सुनत भी आत रहेन, दाई वाले गाना ला, 9 दिन बर जो गाना है, वो बहुत सुंदर लगथे। और मोला ऐसे लगथे, जितना मन अभी शूटिंग के बीच में देखत हे, सब मन ये गाना ला उतना ही प्यार करथे, जितना हर एक इंसान करथे। तो दो लाइन वो गाने के भी हो जाए। कौन से कवर सॉन्ग रिहिस वाला बोला तो का? अच्छा। माटी माटी मा गढ़ना करके नौ दुर्गा ला बनाए ओ। आनी बानी के रंग रोगन मा अंग ला तोर सजाए ओ। लुगरा पहिराए वो, पहुना बरोबर दाई, हे दुर्गा हे महामाई, 9 दिन बर आए ओ। वैसे तो ये गीत ह कवर सॉन्ग रिहिस हे, अउ आदरणीय जस सम्राट आदरणीय दुकालू यादव जी के स्वर म ये गीत ला अपन पहले सुने रहे हो, अउ जेला हमन कवर सॉन्ग म लेके आ रहे हन, जेला आप जम्मो के मया दुलार मिलिस, एखर बर धन्यवाद। क्या बात है। आप बर जो है लोग मन कहथे कि भैया इतना बढ़िया जस गीत बनाथे, भगवान के गीत ला बनाथे, लेकिन कॉन्सर्ट कम करथे, ये डिमांड बढ़त जाथे, तो एकर पीछे का वजह है? बिल्कुल, आपके मंच के माध्यम से मैं हमर जितना फैंस है और हमर जो प्रशंसक है, हमर जो प्रोत्साहन देवैया है, आदरणीय जम्मो श्रोतागण ला मैं हा क्षमा घलो मांगथों, काबर कि असल में ये है कि मैं हा, ये तो मोर खैर पैशन है, जो संगीत है मोर पैशन है, मोर हृदय से जुड़े हुए साधना हरे। पर एखर अलावा मोर शासकीय सेवा घलो हवय, जेन ला मैं ह शिक्षा विभाग में देवत हूँ। तेखर सेती होथे ये चीज़ कि 5 दिन मैं ह ड्यूटी करता हूँ, और जो 2 दिन बचथे, शेष बचथे, तेमा मैं ह जितना भी हमर नवा गीत रथे, ओकर मन के तैयारी करता हूँ, ओकर रिकॉर्डिंग करता हूँ, शूटिंग करता हूँ। जैसे आज के समय निकाले हो। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, अइसने रहिथे। अउ होही ये चीज़ कि अगर मैं कंसर्ट में जाता हूँ, त फिर नवा गीत आना बंद हो जाही। काबर कि कहीं ना कहीं मोला एक सीमित समय में ही अपन सबो काम ला करना है। अउ शासकीय सेवा ले घलो दूर नहीं हो जा सके, है ना? काबर कि रोजी रोटी हरे। तेखर सेती मैं हा पुनः क्षमा मांगता हूँ आप जम्मो ले। फिर आप मन के मया दुलार हमला सोशल मीडिया में मिलथे, एखर बर धन्यवाद। लेकिन बहुत जन मन यहू आप मन ला बोलत होही कि भैया वो काम ला छोड़ देना, जब संगीत इतना प्रेम है और संगीत से आप मन ला लोग मन इतना जानथे, तो पूरा टाइम संगीत में काबर नहीं देवत हो? जी, जी। कई युवा मन जैसे एक फील्ड में आना चाहत हे, तो मैं अपन जीवन के अनुभव ले ओ जम्मो झन ला ये कहना चाहत हूँ कि जितना मैं देखे हूँ कला के क्षेत्र में, मैं चाहता हूँ कि स्वांत सुखाय के रूप में एला करऊँ, मैं हमेशा साधना के रूप में एला करऊँ और एमा मोला आनंद आत रहे। मैं वो कंपटीशन में मैं हा नहीं जाना चाहूँ। और संगे संग में ये भी है कि एक शासकीय सेवा के महत्व ला आप जम्मो युवा वर्ग जानथो कि का है, है ना? तेखर सेती मैं ओखर से भी दूर नहीं हो सकूँ, काबर कि वो मोर रोजी रोटी है। तेखर सेती मोर का है, एक फ्री होके, फ्रीलांस होके काम करत बनथे, जेखर से मैं हर जो एक समय मोला मिलथे कि अच्छा से अच्छा कौन से कंटेंट ला मैं लेके आ सकूँ। और जब आप सब समझ सकते हो कि मार्केट में जब आप उतरथो और वो कंपटीशन में जब उतरथो, तो आप ला बहुत सारे चीज़ जो है वो पब्लिक के व्यूज़ के अकॉर्डिंग करे ल पड़थे। पर हमन का प्रयास ये करथन कि हमन एक जो दिशा है, ओला जे इच्छा हमर हवे, जेन दिशा ला हमन दिखाना चाहथन, जे रूप में छत्तीसगढ़ के संस्कृति ला प्रस्तुत करना चाहथन, ओला हम फ्रीलांस तरीके से करना चाहथन। एखरे सेती ये है कि मैं ओला जॉब ला भी नहीं छोड़ सकूँ, काबर कि वो रोजी रोटी हरे। जी, जी। ये आपके बात से जो युवा पीढ़ी मन हे जो सब चीज त्याग के कुछ करना भी चाहथे, वो मन ला भी सीख लेना चाहिए ये बात ला सुन के। बाकी एक सवाल और रहिस हे भैया मोर मन में कि जब आपके पहले जस गीत और भगवान के गीत वायरल होए रहिस हे, तब जीवन परिवर्तन जब कथे एक आर्टिस्ट बर, वो कैसे टाइप के रहिस हे? आसपास के लोग मन अलग नजर से पहले देखत रहे थे और अब जो है अलग नजर हो जाथे, पर्सपेक्टिव बदल जाथे, बोले के मतलब। जैसे कि आप मन मोर गीत के सिलेक्शंस मन ला देखथव, जो भी मैं गीत लेके आथव, ये बात भी है कि ऐसे कड़ा निर्णय मैं हर कहीं ना कहीं जो आध्यात्मिक विचारधारा है ओकर से भी, काबर कि वो जीवन में वो गीत मन ला मैं उतारथव घलो। ऐसे नहीं है कि केवल मैं वो गीत ला गा देथव। और जब मैं देखथव एक जीवन के रूप में, तेमा देखथन कि इतना कम समय है मानव जीवन के, जेमा आप ला, चलो, ये तो अच्छी बात है कि बहुत कम ला ये सौभाग्य मिलथे कि लोगन वो जान पाथे। एक पहचान के लिए हर कोई एक अच्छा काम करना चाहथे, पर संगे संग मा हमला अपन परिवार ला भी समय देना रहिथे, संगे संग मा हमला अपन, जो कहना चाहिए, अपन जो स्वयं के कर्तव्य है, तेला भी समय देना है। ओकर सेती मोर बर निर्णय जरूर कड़ा हो जाथे यह, पर मैं हा सब ला एक अनुशासन के रूप में देखत हौं। जब तक मैं वो काम ला अपन 100% नहीं दे सकूँ, जैसे कि मोर जॉब के काम है, अगर मोला 100% नहीं दे सकूँ, तो मोला नहीं लगे कि मैं कला ला भी 100% दे सकता हूँ। सही बात है। तेखर सेती मैं हर तो एला एक साधना के रूप में देखत हूँ और बाकी तो ईश्वर की इच्छा है कि आप जम्मो के मया दुलार मोला मिलत है, आप जम्मो के अंदर जो शिव भगवान हवय, तेन ह मोला आगे बढ़े के प्रेरणा देवत हे। अइसने आप जम्मो के मया दुलार मोला मिलत रहे। क्या बात है। एक आखिरी में एक गीत अउ सुना दो, जो सबसे ज्यादा आपके दर्शक मन के, आपके ऑडियंस मन की जो डिमांड रहती है कि भैया ये गाना एक बार सुना दो। बिल्कुल, बिल्कुल। शिव जी के ही एक और गीत हमर केपीएल फिल्म्स में आ रहिस हे पिछले वर्ष में, तेला मैं सुना देता हूँ, जेला मैं लिखे रहे हूँ। निचट तैं भोला, संसो नइ तोला, निचट तैं भोला, संसो नइ तोला, चाह न पूजा न मान के। जग छोड़ के आयों तोर तीर भोला, सरबस तोला मान के। जग छोड़ के आयों तोर तीर भोला, सरबस तोला मान के। जब तक भोलेनाथ के इच्छा रही, मैं बिल्कुल अपन जीवन ला ओकर चरण में अर्पित करके रखे हवं और चाहत हूँ कि आप जम्मो भी ओकर कृपा के पात्र बनव। आप जम्मो के जीवन में भगवान शिव शंकर उजियार करे और एक जीवन के जो एक उद्देश्य होथे, वास्तविक जो उद्देश्य होथे, वो वहाँ तक जम्मो जीव हर पहुँचे। क्या बात है। आप मन ला प्रेम करइया मन भी ये वीडियो ला देखत हे, ओमन ला का मैसेज देना चाहो? मैं यही मैसेज देना चाहता हूँ कि हमर जैसे जितना भी कलाकार हवय, जो भी हमर संस्कृति, हमर कला बर सुघर कार्य ल करत हवय, वो जम्मो ला आप मन प्रोत्साहन देवव, काबर कि ये प्रोत्साहन हर एक कलाकार के लिए का मायने रखथे, एला आप हमर गीत के माध्यम ले समझ सकथो। काबर कि जब तक आप मन के प्रोत्साहन हमला नहीं मिले, त हम सुग्घर सुग्घर गीत कैसे कर सकबो? बिल्कुल, एक कोनो काम रहे, बिल्कुल, बिल्कुल, हाँ, एक कमेंट भी है, एक प्यार हरे, और वो कमेंट के माध्यम से आप मन से मैं सदैव जुड़े रहता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है, बहुत दिन से जो इंतजार रहिस हे, अब आप मन के भी इंतजार खत्म हो गए, इंटरव्यू हो गए। इंटरव्यू कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ, काबर कि भैया के भी शेड्यूल अलग है, आज टाइट शेड्यूल है, बीच में 5 मिनट समय निकालिस हे। बहुत बहुत धन्यवाद भैया। और ऐसे लगातार अपडेट जो है आप मन ला सीजी भास्कर के चैनल में मिलत रही। बाकी कांतिकार्तिक भैया बर का कहना चाहू, एकर गीत बर, एकर जस गीत बर, और जो लोग मन के प्यार अतना मिलथे, ओकर बर क्या कहना चाहू, कमेंट करके जरूर बताहू। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सीजी भास्कर, हर खबर घर तक।